हम बासी खाए बर चालू कर डरे हन, अउ कोन मंत्री हे नहीं, ते चालू करे, हमर डहले चालू छे। चालू छे। हम चालू छे। हाँ, हमर बाल पके खात खात बासी अउ मिर्चा। हाँ, बता देबे मंत्री कोन हे तेला। चटनी नून धड़क बासी, दिन भर खेत में जाए रहना। चटनी नून धड़क बासी, दिन भर खेत में जाए रहना। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज हमर बीच में बैठे हे दबा बल्लू वाला जो है सियान दाई हमर बीच में हे। नाम हे इंखर ललातिन बाई वर्मा, गांव हे रीवा गहन, खैरागढ़ के पास हे इंखर गांव हा। अउ आज इंखर मन से हमन हा गोठ बात करबो अउ जानबो इंखर मन के माध्यम से पुराना समय के जो है जीवन शैली, हमर छत्तीसगढ़ी परंपरा, रीति रिवाज के बारे में दाई ह बताही। और ज़्यादा देर न करते हुए सीधा हमन हा उंखरे सन ही गोठ बात करबो। अउ आप मन हा पूरा ये वीडियो ला देखत रहू संगवारी हो, अउ जानहू कि आखिर पुराना ज़माना में कैसे टाइप के खेती किसानी होय, कैसे रहन सहन होय, खान पान का का रहय, ओला दाई बताही। तो आप मन हा बिल्कुल तैयार रहो हमर ये वीडियो मा। दाई, जय जोहार हे आप मन ला। हाँ, जय जोहार बेटा। जी दाई, आप गाना निकाले रहो, दबा बल्लू वाला गाना। हाँ। त वो गाना बिकट चलिस हे, बिकट फेमस हो आप हा। त आज हमर जनता मन ला, हमर छत्तीसगढ़ के जनता अउ हमर देखइया संगवारी मन ला का गाना सुनाहू? अब आही तेला गाहूँ बेटा, हैं? अइसे हे, आगू के जमाना में खूब पइसा कौड़ी के तंग रहय, त पइसा कौड़ी नइ मिले, त मुर्रा लाड़ू ला 4 आना के लेवन त 16 ठन आय, हैं? अउ वो 16 ठन आय त अब का कथे, लइका मन ला एक दू दू ठन बांटन। अब घर गरीबी रहय, अउ बढ़त रहिबे त भोल पइसा चने, 1 रुपया के 5 काठा कोदो ल बेचन। अच्छा, 1 रुपया के 5 काठा? 5 काठा कोदो, अउ 10 पैली लाखड़ी, 10 पैली चना, 10 पैली गहूँ बेचन 1 रुपया में। त काला पइसा पाबो बेटा? हैं? अउ खान ना बने बघार के साग ल नइ खान। तब का करन, बड़े जान मिरी ल धरन, अउ बटकी के बासी में नहीं, अउ नून ल करन, अउ गटागट बासी ल खान। अच्छा। त कहीं त मिले नहीं। हाँ, बासी ज्यादा खाओ। बासी ज्यादा खान। दार ह होय त दारेच ल कतेक ल खाबे। साग ज्यादा नइ रहय, कहीं नइ रहय। त उही ल खा खा के, खा खा के, अइहा कहन। अउ आगू ससुरार जान त ओरा रहन, झोरा रहय, उरमाल असन ल धरे रहन, उही मड़ई जातेन, त 1 रुपया पइसा दे, तेकर थरिया भर गठियान 4-4 आना, 2-2 आना के ले लेके मिठाई ला। हाँ, अतेक पइसा के कंट्रोल रिहिस। आगू हमर जमाना में 700 अउ 2000 में एकड़ में जमीन मिले। अरे बाप रे, अतेक सस्ता। त लेवइया नइ रहय। लेवइया तको नइ रहय। हाँ, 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 नइ रहय, नइ रहय। अच्छा। हाँ। अब आज ले मैं ह नांगर बखर जोतथों, ढेरा आड़थों, कांसरा भांथों, कांवर में निंदा लाथों, अउ चप्पल भंदई ल आज ले गोड़ में नइ पहिरे हंव बेटा। एको घांव चप्पल नइ पहिरे? हाँ, कहाँ पहिरों? पइसा च नइ रहिस हे, छोड़त छोड़त आ गे, अब आदते नइ हे, त रेंगे ल नइ आय। त अभी गर्मी के समय में अतेक घाम हबे। लोहा असन तिपे हे। हाँ, लोहा असन तिपे हे। अउ सड़क हा, अउ वो लाहूँ नहीं, गोड़ ला धोहूँ तहन नइ हो। अउ आज ले देख, अतेक दिन में मैं कांटा नइ हेरा हूँ, कोई कांटा नइ हेरे हे। मोर परवार ला देख ना भाई, बड़े बड़े नेता मन का करथे, करर करर लिखत हे, ला 2000 दे, 4000 दे, 5000 दे। सही बात हे, हैं? थैली भर ल भरत हे, चलत हे। हाँ, डइकी बर आनी बानी के लेवत हे, इसनो पाउडर, आनी बानी काजर, अउ मुँह म काला पोतत हे, हैं? लिपस्टिक। हाँ, हम का जानबो ओला? ते लगाहस कि नहीं दाई? काला लगाबो, हमला मिलच नहीं है, त काला लगाबो हम। हैं? हाँ। हमर रेट भेंट चलत हन, ते चलत हन बेटा। हाँ। अब कहि देबो लगाबो त डोकरी टेछिन हे, कहूँ मेर भूले हे का वो, कहूँ मेर हे का वो, यहाँ जैसे आ जाई बात हे। आई एला लगाबो ओंठ ला, पाउडर इसनो त नइ आ जाई बेटा। हाँ, हाँ। हाँ। दाई, ते बतात रहे पहली बिकट बासी खान करके। हाँ, बासी खान। है नहीं? हाँ। आज जो है रात के घलो खान बासी। अच्छा, रात के घलो? हाँ, रात के घलो। दोनों तीनों टाइम बासी? नहीं, हाँ, खान। काबर साग नइ मिले नहीं, त बासी हे, वो खवाय। त बासी संग में का का वो चखना हे? अमारी के बुकनी ल पिसन, उही तरह हे आगू। अउ उही में सील लोढ़ा म पिसन, आगू टमाटर माटर घलोक नइ रहय। अच्छा। नइ रहय, नइ रहय। अमारी बुकनी, बस। चटनी। हाँ। अउ हांड़ी मन में बासी धरन, अउ 2 कट्ठा के हांड़ी रहय, तेमे भात रांधन। अच्छा। चार झन रहन त। हाँ। तब पहली जो है खाना कामे बनाओ, माटी वाला? माटी वाले अइसन बनान। ओकरे कुड़ेरा, ओकरे कराही, ओकरे कलछुल, ओकरे चटवा, ओकरे सब रहय। अच्छा। हाँ, माटीच के। नहीं, अब बीमारी नहीं जानन, धुकी धरा भराए, तहन कहीं नहीं जानन। अच्छा। अब तो का हो गए हे, एक कनी होत हे, नेरवा नहीं कटा हे, लइका सूजी लग गए हे। लगत हे भाई अभी। लगत हे, लगत हे, हाँ। हाँ। अच्छा सुन ना दाई, आज 1 मई हरे, अउ आज 1 मई के हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल जी ह जो है कहे हे, आज श्रमिक दिवस है अउ बासी दिवस है मनाना है, त बासी खाना चाहिए? बासी खाना चाहिए। अब तो सरकार ह शक्कर ला सस्ता कर दे हे, चाह पत्ती बिना नहीं रहा है। बरात आथे त काला सुथिया ल मांगे रे, पेट ऐंठत हे। अब आगू बासी खाए, पेरा म सुते तेला कहीं नहीं गोठियाए। हम बासी खाए बर चालू कर डरे हन, अब कोन मंत्री है नहीं, ते चालू करे, हमर डहले चालू छे। चालू छे। हम चालू छे। हाँ, हमर बाल पके खात खात बासी अउ मिर्चा। हाँ, बता देबे मंत्री कोन हे तेला, मोर बर। ओ देखत हे, ओ देखत हे, तोर वीडियो ल देखी। देखी, हाँ। हाँ। मैं ह बासी हम खा हन भाई। हाँ, अब अभी भी घलो खा लेथन बासी। हाँ। ये बात नहीं। हमर तो वही पानी पसिया त हमर जिंदगी हे। बासी को न टालो हाँसी में, हाँ। गजब विटामिन भरे छत्तीसगढ़ के बासी में। बासी में। हाँ। एक गाना हो जाए बासी वाला। हाँ, हाँ, हाँ। चलो, एक ठन गाना सुना दो। ते देख, आगू के गाना ला ऐसे गा हन हमन हा। अब हमर गाना चे भाई, चटनी नून धड़क बासी, दिन भर खेत में जाए रहना। चटनी नून धड़क बासी, दिन भर खेत में जाए रहना। हमर घर के भाजी म होगे राजू, त मइके जाके का करिहौं वो? हमर घर के भाजी म होगे राजू, त मइके जाके का करबो? आजकल पति हे त पद हे भइया हो, पति नइ हे, छति नइ हे। अच्छा। हाँ, गति होत हे। गति होत हे। हाँ, त पति हे त पद हे, हैं? तुँहर आनी बानी के लेवत हो, आनी बानी खावत हो, अब हम ओटा पाछू डहर बइठार के लेगत हो, हम तो घिलत, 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 घिलत खेड़ागढ़ जान। अच्छा। 2 कोस, 4 कोस में हम खेड़ागढ़ जात हन। अभी मोटर गाड़ी छूट गई त हम खेड़ागढ़ चल देबो। अच्छा। बिना चप्पल के चल देबो। हम अतक निरोगी ल, कहे नेता ल बला मोर आगू में। वो सब देखत हे नेता। देखत हे न, मोर दुख ल सुन के मोर बर भेजी कहीं। हाँ, रिहा गहन आहूँ भाई, देखत हूँ। हाँ, ले, अब बला लेबे, रिहा गहन में आ जाही, दुनिया में आ जाही। हाँ, अब मोला पूछ लिही, जियत रहूँ, अभी 4 साल अउ जीहूँ। हाँ, बोलो, अभी तो लंबा रहना है। भलई करहूँ तो मोर बर कहीं नहीं आय अभी। हाँ, भलई करहूँ दाई अभी तो। नहीं बेटा, हाँ, ये सही। अच्छा, दाई, हैं? एको घाव चुनाव लड़ेस कि नहीं ते ह? चुनाव? हाँ? अब मोला तो मैं हा नहीं, 15 साल ले रमन डॉक्टर सन का कथे पंच बने हँव, हैं? अउ 5 साल ले नहीं, 15 साल ले जुल्लम बने हँव। हैं? पंचेच बने हँव, मोला कहीं लगे नहीं, मोला अपन मन के बना दे। त मोला का कहाय, ते हा अइहे बन जा कहाय, अभी काय बनथे सरपंच, सरपंच बन जा दाई सरपंच। तब मैं लिखे पढ़े नहीं हँव बेटा, त वो मन म लिखती त वो मन पैसा ल खातिन। अब मैं लिखे नहीं, पढ़े नहीं हँव त कैसे बन जात? मैं 30-40 साल ले पंच बने हँव भाई। हाँ। अच्छा। हाँ, बने हँव। अब कोई मनसे ला भी कांटा नहीं गड़े हे मोर पंच के रहत ले। अच्छा, पंच के रहत ले कोई सवाल नहीं खड़ा करे। हाँ, हाँ, हाँ। अउ एक साल हम बने रहे हन टोला गाँव में, साहू सन। अच्छा। हाँ। अतेक बने हँव। ठीक। अब मैं बड़े बड़े सन बात करथँव, मैं कहूँ नहीं डराँव भाई। मोर गलत होही त मैं हाथ जोड़ लेथँव। फेर बड़े बड़े मंत्री कंत्री, कोई अपन घर के राजा रहू ताही तेकर सन मैं बात करके बोचक जाथँव। अंग्रेजी में? हाँ, मैं अइसने मुँह खड़ा। अंग्रेजी में गोठियाथो का? तब मोला कहीं आय नहीं, अउ कहला गोठियाहूँ, आय। छत्तीसगढ़ के रहवइया, पटवा भाजी खवइया, धरती खगइया। त तुमन तो बाल्टी धर धर के पैसा में पैखाना का आय तो धरती में तो सब जाना करथे। तो वो धरती में जात हो तो तुँहर कपाट लगत हे, वह का का पानी मारे घर में, हैं? हम तो लोटा धर के जात रहे हन। अच्छा, त नहीं त लोटा में धर के अब जाना नहीं है कहात ना। हाँ, जाना नहीं। स्वच्छ भारत बनाना है कहात हे। हाँ, हाँ। स्वच्छता रखना है ना। 4 बजे रात को हम बाहिर ला जानत हन, बूता भवन हम लगे रहन। हाँ। अब तो पेट पिरात हे, मुड़ पिरात हे, त घर में गड़त हे। हाँ। अच्छा, त पहली के बजे सोवव, के बजे उठव, का का काम बूता करव, बताओ। आगू ना घड़ी घोड़ा नहीं रहे बाबू, मैं बतात कैसे जानव के बज गे कहिके? काय? अपन अइसने बेरा ल देखन नहीं खेत में, त 12 बज गे के कइसे खुंदते नहीं, मुड़ में ये घाम के सैया ल मुड़ में खुंदन तहन 12 बज गे कहन। अच्छा। तहन बासी खान। हाँ, खुंदन त? हाँ, ऐसे रहा। के बजे सोवव? हैं? रात कन के बजे सोवव? अब बजे उजे ल नहीं जानन, हाँ। बूता काम होय नहीं। अउ का कथे आगू, अब के जमाना ल बतात हँव, हमन ह एक लटक सुतन नहीं, तहन कोदो दरे बर उठन। अच्छा, एकदम बिहनिया ले? 12 बजे उठ जान। अरे बाप रे। तब कतरा दरन कोदो, जाँता में से पिसान सही कोई रहन त कते आय। फेर कोदई सरन, कोदो ल दरन, अउ घना घना को, एक झन ह पिसान पीसे 2 काठा, एक झन 10 काठा कोदो ल दरत हे, एक झन ह 2 काठा को रांधत हे, एक झन खमा खम पानी भरत हे, रस्सी में हेर हेर के। कुआं ले? कुआं ले, बड़े जान बाल्टी में। जब छोटे छोटे रहे हो तुमन ह, त का का पइसा चले शुरू में जो तुमन खजानी ले हो, त के पइसा चले, के आना देख जानत हो अपन जमाना में? वो लाल पइसा। लाल पइसा? हाँ, अतेक जन लाल पइसा रहा तामा के। अच्छा। अउ का कथे पीतल के 1 आना अउ 2 आना, उही पइसा मन रहय। अउ एक ठन पइसा छेदा वाले रहय। हाँ। 1 पइसा ह। अउ वो 1 पइसा ह बड़े जान तामा के, वहू तामा के, अउ 4 आना रहय। अउ चांदी के रुपया रहय। चांदी के। अच्छा। लोट मोट नहीं रहिस हे। हाँ, उही पइसा ल धर के गुप्ती भानी, अतेक अतेक पइसा ल थैली में धर के जान लेन देन करे ला। त तोरो ये थैली रहिस दाई? हाँ, थैली नहीं रही त कपड़ा के थैली धरे रहन, अउ उही ल हेर के त पइसा ल कामे धरते। हाँ, हाँ। आगू पोलखा नहीं रहिस हे, न कहीं नहीं रहिस हे। आय, चटनी नून धड़क बासी दिन भर खेत में जाए रहे ना। आय, अइसने बुता रहिस हे त काय कर डरते। अब खेत में जाते हैं त जाड़ लगे, पानी गिरे त आधा सौ लुगरा ला गठान पार के रहन बेटा। खूब दुख पाए हन आगू। अब कहाँ आनी बानी के उगे हे, आनी बानी के ये हो गए। आय, अउ उही ला बासी ल खान नहीं, उ चटनी नून बासी ल खान, कट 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 जाड़ लगे खेत में, धम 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 पानी गिरे। अच्छा। अतेक सजा भोगे भोगे हन। तब गोड़ में चिखला होय नहीं, एक भंदई असन लटके रहय, अतेक अतेक चिखला ह लटके रहय, अतेक बूड़े गोड़ मन ह। अच्छा। भरी खार डोली खार में। उहाँ ल भुगतत, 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 भुगतत आन। अब तो का कथे, 2 दिन में मर जही। वइसन आदमी रेंगही ते 2 दिन में मर जही चिखला पानी में। अइसे जमाना आ गे हे बेटा। गाड़ा बइला हाँको, फेर गाड़ा जोतो, नांगर जोतो, सब जोतो, अउ कांसरा भांज के भैंसा बइला नाथ डरो। अच्छा, नाथ घलो? हाँ, नाथ डरो। अच्छा। कइसनो बइला भैंसा ला। अउ का कथे, 400, 200, 12 कोरी में बइला लानन, 4 साल बाद 10 साल बउरन। 12 कोरी में बइला लानन। अरे बाप रे। हाँ। कोन गाँव बाजार, कोन गाँव बाजार ले? आम गाँव। आम गाँव। हाँ। अच्छा। आम गाँव बाजार ले। त हम रेंगा जान 3 दिन, 4 दिन में आवन, ओकर भात बासी रांधत। त धर के जावा चाउर दाल ला? हाँ, चाउर दाल ला धर के जान। अच्छा। तब कइसे नहीं जाबे? रांधे बर, सब बर धर के जान। आगू डोंगरी जान त गाड़ा जान ना, तब घलो 4 दिन, 5 दिन मान गाड़ा में चघ के लकड़ी फाटा ला। खूब सजा पाए हन भाई, तभे ठोस हन, तभे आदमी हन। हाँ। पहले के सियान मन ह वइसने मेहनत करे, तब आज ठोस। हाँ, हाँ। अब तो नेता मन लिखत हे, कलम चलावत हे, वो डहर अइसे होत हे, अइसे होत हे, वइसे लाओ जी, वइसे जाओ, अइसे चलाओ, रेलगाड़ी चलाओ, मोटर चलाओ, ओ फटफटी लेटा लगे, ओला हुद्दा मारत हे, ओला हुद्दा मारत हे। अब दारू पी पी के सब ढलगत हे। दाई, हाँ? ते मुख्यमंत्री बनबे त कइसे करतेस? अब मुख्यमंत्री बनते त हमला देखते, हम अच्छा चलाते। आ दे, कहूँ बर घर बर पैसा देत हे, कहूँ बर देत नहीं हे, त ये बने बात हे? आधा डहर ला पैसा देत हे, अब आधा डहर ला बंद करे हे, त लिख लिख के लेगत हे, त का कथे, ईंटा लेवत हन, कहीं लेवत हे। छत्तीसगढ़ के आदमी मन ह, आय, खेत खार ला बेचत हे, कहूँ का घर बेचत हे, त ये नेता अइसने बने जाथे। 8 दिन बर मोला नेता बनाए, मैं ह का करहूँ तेला देखबे। सबले पहिली का करबे मुख्यमंत्री बनबे त? सबले एक मुठा म धर के हम बताबो, सब झन के घर बनाबो, सब झन ला एक लौड़ी म हाँकबो। हम ओला अइसे राजा बन, ओला मास्टर बन, ओला पटवारी बन, हम नहीं कहन। हमर आँखी म दिखही तेला हमन ह बनाबो। नांदगांव जान, 12 कोरी में, का कथे, 10 बोरा ल 12 कोरी में बेच के आन बेटा। अच्छा। हाँ। संगवारी हो, एक कोरी मतलब 20 लाख थे एक कोरी। हाँ। हाँ। 12। 12। और 20 रुपया। 20 रुपया। त चांदी के रहा आगू, त उही ल धर के अइसे आवन। अच्छा। हाँ, तब आता त उधार परन। कहूँ करा रात भर। न चोर न हर चपाट रहा आगू, कहूँ नहीं रहा। लंदर फंदर नहीं रहिस हे। कतेक मया करस बबा संग? हैं? कतेक मया करस? अब्बड़ मया करन भाई ओकर। अतना, अतना, कतना? हाँ, अतना, अतना, अब्बड़ मया करन, हमर बिना वो नहीं रहा, ओकर बिना हम नहीं रहन। अच्छा। हाँ, संसार में मया नहीं करे, तैसे हम पति पत्नी दोनों रहेन। हाँ, हमर बात ला माने, ओकर बात ला हम मानन। मानिक माना अब मोर बात ला ज्यादा माने। अच्छा। मैं थोड़ी कहे वाले रहेंव ना। हाँ। अच्छा। दिमाग वाले, हाँ। त मोर बात ला ज्यादा माने वो। ते जो बोल दे सो मतलब होना है। हाँ, होना है। वो घर ले नहीं निकले ज्यादा। घर में रहा है। अच्छा। अब मैं नौकर पहटिया सब ला अहे करे जाऊँ। बैला भैंसा मांगो दौरी 12 ठन। हाँ। अच्छा। मैं लड़का जात के काम ला पूरा करे हूँ बेटा। हाँ। ठीक। दाई, एक आध ठन गाना सुनातेस का ददरिया, हमर संगवारी मन ला ददरिया गाना। तरिया के पार लगा दो। हाँ, गा दो। दाई न मर गे अलिन गलिन में, ददा न मर गे तरिया के पार, बहिनी ल ले गे बेंदरा राजा, भाई मंगाथों भीख। मोरो करम ला देख ले भगवान, का करथों तेला। दाई न मर गे अलिन गलिन में, ददा न मर गे तरिया के पार, बहिनी ल ले गे बेंदरा राजा, भाई मंगाथों भीख। मोरो करम ला देख ले दुनिया हा, मोर दुख ला देख ले भैया हो, दाई हो, संगवारी मोर। क्या बात है, बड़ सुग्घर सुग्घर घलो गाना बनाथस दाई तें ह। कहाँ ले अइसने गाना बना? चल ना, मैं नेता का लेख पढ़हूँ। अच्छा। दाई एगो का नहीं पढ़े, तब बढ़िया सुग्घर सुग्घर गाना बनाथे भाई। रंग रंग के गाना हे मोर करा, रंग रंग के नाचना कूद। अब नाचे बर आ रहिन हे ते मन दबा, वो कहाँ बहुत दूर दूर के मन आ रहे ते मोला देख देख के हाँसे। अच्छा। आओ नाचा बे। हाँ। दाई, हाँ? दाई पुष्पा झुकेगा नहीं साला कथे। हाँ, झुकबा, वही तो सब पति मन झुक देथे। पति ह मोका से दब के हवे, हैं? अब आजकल दारू में काल्हा ला धरत हे, हैं? ते दारू पियत लइका छेके बर पैसा नहीं है, साग नहीं है, नून नहीं है कि पटक के डौका ल बासी देथे, भात देथे। अउ का? दारू में तो दुनिया मात गे हे। हैं, आगू दारू रहय न कहीं रहय, न बीड़ी रहय न माखुर रहय। तब पुष्पा झुकही कि नहीं? हाँ, झुकही वो ह, काबर नहीं झुकही? वो तो नहीं झुके। वाह, झुक जाही सब, बड़े बड़े झुकत हे ते झुकही नहीं। वो तो नहीं झुको बोलते वो था। झुकही, झुकही, झुकही। वो तो झुकी गे हे, काला वाला वो बनात हे, वो तो झुकी गे हे। हमर ले गाना वाला कोई नहीं है, जो दुनिया पता लगा के देख ले। दाई, जाए के बेरा होवत हे। हाँ, हाँ। अउ कुछ गोठियाबे जाए के बेरा में? अब जाए के बेरा होवत हे। काला गोठिया। गोठियाबे त गोठिया दे। संगवारी मन ला कुछ बोलबे ते। आजकल के लइका मन ला का कुछ कहू? नान नान सब लइका जवान हे, बड़े जवान हो जात हे, ते मन ला का कुछ कहना चाहू? आजकल के लइका मन पढ़त हे त कढ़त हे, काकरो बात ला नहीं माने बेटा हो, अपन मन के चलत हे, हैं? का हे, ओकर जेब में ते 20 रुपया पैसा डारबे त रोज के, इहाँ में थैली में पैसा डारबे त पढ़े बर जाही। अच्छा। हाँ, अब पैसा जादा हो गए, कागज 10 जैसे नहीं हो गए, हैं? ऐसे पैसा हो गए, आगू पैसा नहीं रहय, अउ फरिया के नहीं, अउ रोए बर इहाँ बना रहन। कागज ला बांधे बर, ऐसे सब लइका मन बांधे रहय, अच्छा, फरिया में, अउ डोरी लगा के जाए। अच्छा। अत्तर बत्तर कहाँ, अइहे रहिसे झोरा मोरा। कतरा दुख ला भोगे हन हमन, अब भोग के देखी, नहीं भोगे। नहीं भोगे ना? हाँ, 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 हाँ। त का करना चाहिए ओमन ला? अब ओमन ला का करना चाहिए भैया, अपन मन से ओमन चलत हे, हमन ला का मानही, हैं? मंत्री जाने वो लोग। मानही, मानही, ते सियान हे त तोर आगू में झुकही ना। काबर नहीं झुकही? अब सियान ला झुकइया झुकत हे, नहीं झुकइया वो डोकरी कहीं नहीं जाने गा। आ देछे कही देथे आजकल, हैं? त दाई, अब संगवारी मन सन विदा लेबो? हाँ, विदा लेबो बेटा, अब, हाँ। ऐसे? हाँ। हाँ। काबर टेमो हो गे हे। टाइमो हो गे हे। थिराए के। हाँ।